ना कुछ सनी देओल से टक्कर हे आप मन के। ओला कॉल करिस, "भांचा।" बोला, "हाँ मामा।" वो बोले रहिस हे, "एक ठन फिल्म हे, बजट बहुत बढ़िया हे।" मैं बोला, "अरे बहुत अच्छी बात है कि बजट बढ़िया है, पर कहानी तो बताओ।" पूछे बर भी थोड़ा सा डर लगे शुरू शुरू में, फिर पूछो फिर। डांट फटकार लगाए का? चीज से चिढ़थों मैं, हाँ, वो माईलोगन मन के जो बात करे के तरीका होथे, कचर कचर, पचर पचर वाले, वो चीज से बहुत चिढ़थों। तो एकदम चिड़चिड़हा हीरो बना। अतना चिल डायरेक्टर आज तक नहीं देखा हूँ, बहुत चिल आदमी है वो, हमेशा एकदम रिलैक्स। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो छत्तीसगढ़ के डैशिंग कलाकार लक्षित झांझी हमर संग जुड़ गए। बिल्कुल मया के जादू ओकर रिलीज होवइया है 14 तारीख को। का कुछ कहना चाहू, का कुछ जादू चलही? सब्बो जनता जनार्दन मन ला मोर राम राम, जय जोहार अउ प्रणाम हे। अउ मोर अभी तक जितना भी फिल्म आए हे, आप मन के बहुत मया दुलार मिले हे। अउ वो कड़ी में एक ठन अउ मोर फिल्म आथे, जेकर नाम है मया के जादू चल गे। जादू चलाए के कोशिश करे हन हमन ये फिल्म में। उम्मीद करथौं कि आप मन के ऊपर वो जादू चलही अउ आप मन भारी आबादी में थिएटर में आहू देखे बर। बिल्कुल शशि वर्मा जी, आपसे जानना चाहबो, आप मन जो है डेब्यू करत हे फिल्म के जरिए, कतना कुछ एक्सपीरियंस है, का कुछ शूटिंग के दौरान आप मन ला चैलेंजिंग लगिस हे, कतना कुछ मजेदार रहिस हे? राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। पहला पिक्चर है, डेब्यू फिल्म, तो बहुत खुशी भी होवत हे। और मैं सबसे अपील करत हूँ, सबसे निवेदन करत हूँ, पूरा जम्मो झन आहू, झारा झारा नेवता है, पूरा लइका सियान सब आहू, और बहुत अच्छा पिक्चर है। बिल्कुल लक्षित भाई, 14 अगस्त को फिल्म रिलीज होवत हे, बंटवारा घलोक आत हे, कतना कुछ सनी देओल से टक्कर है आप मन के? वैसे टक्कर के बात नहीं है, वो फिल्म के मार्केट अलग हवे, हमर छॉलीवुड फिल्म के मार्केट अलग हवे, ऐसे टक्कर के बात नहीं है। और उम्मीद करता हूँ, अब जैसे देखो कि जब बलि आए रहिस हे, बलि टाइम में दो दो छत्तीसगढ़ी फिल्म ऑलरेडी हिट चलत रहिस हे, महू दिलवाला तहू दिलवाली और मयारू भौजी। वो टाइम में पहले बार होए रहिस हे कि एक साथ तीन तीन छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होए और तीनों चले हैं बढ़िया से। तो वैसे ही है, अब जोन फिल्म के जोन अपन एक मार्केट होथे, तो ये फिल्म अपन मार्केट खुद बनाही, अपन एक अलग मार्केट बनाही, बंटवारा के अलग मार्केट बनही। बिल्कुल। कतना कुछ नवा किरदार है, कतना कुछ नवा कुछ देखे बर मिलही लगातार। यहाँ हम ये बात ये बस करबो, काबर कि मया जब जिक्र होथे तो छत्तीसगढ़ के लोगन मन जो है थोड़ा से, अरे यार फिर वही प्यार मोहब्बत वाला कहानी, किस्सा वाला, अधिकतर पिक्चर में यही होथे। यही वजह है कि लगातार अभी साल 2026 के जो जितना भी पिक्चर आए, 7 महीना में कम से कम 17-18 फिल्म हो गइस हे, सिर्फ मयारू भौजी बस चले। यहाँ मया के जादू कतना कुछ जादू चला पाही? उम्मीद तो है कि जादू पूरा चलही। और सिर्फ ये बात नहीं है कि सिर्फ मया वर्ड है तो पूरा वही वाले लव स्टोरी हवे, फिर से वही हवे। अगर आप मन ट्रेलर देखू तो आप मन ला पता चलही कि ऐसे एकदम लव रोमांस वाले हीरो नहीं हवं मैं ये फिल्म में। एक्शन वाले हीरो आप मन देख डारे हो, रोमांटिक हीरो मोला देख डारे हो, एमा चिड़चिड़ा हीरो हूँ। सब चीज से चिढ़थों मैं, हाँ, वो माईलोगन मन के जो बात करे के तरीका होथे, कचर कचर, पचर पचर वाले, वो चीज से बहुत चिढ़थों। तो एकदम चिड़चिड़हा हीरो बने हूँ, एकदम अभी तक वाले पैटर्न से एकदम अलग हट के हीरो बने हूँ। तो उम्मीद करता हूँ कि जनता मन मोला बाकी रूप में जैसे एक्सेप्ट करे हवे, ए रूप में घलो एक्सेप्ट करे। बिल्कुल, आप मन से ही जानना चाहबो, डेब्यू करत हो, डायरेक्टर नया है, का कुछ सीखे बर मिलिस हे आप मन ला? एल्बम भी आप मन कुछ कुछ करे हो? एल्बम भी करे हूँ और एकर से पहली मूवी भी कर चुके हूँ। जी। बाकी सबसे सीखे बर ही मिलिस हे। हाँ। काबर कि मैं एकदम एक्सपीरियंस तो शुरू से नहीं है एक्टिंग फील्ड में भी, एकदम माइंड स्टेबल नहीं रहिस कि एक्टिंग ही करना है करके, तो जहाँ भी जाता हूँ सीखे बर मिलथे, सबसे सीखे बर मिलथे। और मैं, मोर से तो सब सीनियर ही आर्टिस्ट रहिस वहाँ पे। सीनियर आर्टिस्ट है, यहाँ मैं यही जानना चाहबो कि लक्षित भी है, हर एक किरदार ला जो है एक बखूबी करथे, लगातार हम एकर तारीफ सुनथन। कतना कुछ मतलब आप मन ला शूटिंग के दौरान का कुछ सीखे बर मिलिस हे लक्षित से ही? हाँ, जहाँ पे मैं थोड़ा से घबरा जात रहे हूँ, जहाँ पे मोला कुछ समझ नहीं आत रहिस ना, वहाँ पे थोड़ा से पूछे बर भी थोड़ा सा डर लगे शुरू शुरू में, फिर पूछो फिर। डांट फटकार लगाए का? नहीं, नहीं, वैसे नहीं। फिर ना, फिर बताए खुद से भी, यहाँ पे ऐसे करबे, यहाँ पे ऐसे होही, तो करे, हेल्प करे, मतलब बताए, सीखे बर तो सबसे मिलिस मोला। जी। डायरेक्टर सर भी बहुत अच्छा गाइड करिस हे, जहाँ पे समझ नहीं आत रहिस हे, वहाँ पे भी, और ऐसे नहीं कोई चिड़चिड़ा, कुछ कहीं कुछ नहीं रहिस हे, सब बहुत एकदम फैमिली टाइप के काम करे वहाँ पे। छत्तीसगढ़ के लगातार अलग-अलग डायरेक्टर के साथ आप मन काम करत हो, कतना कुछ अलग है विजय जी के साथ काम करना और बाकी अलग जो निर्देशक है ओकर साथ काम करे, कतना कुछ अलग एकर काम करे के तरीका? जतना निर्देशक मन के साथ मैं काम करे हूँ, बहुत अच्छा अच्छा एक्सपीरियंस रहिस हे। हर एक निर्देशक मन के साथ एक नवा नवा एक्सपीरियंस रहिस हे। विजय सर के साथ ये रहिस हे कि मैं अतना चिल डायरेक्टर आज तक नहीं देखा हूँ। बहुत चिल आदमी है वो, हमेशा एकदम रिलैक्स्ड रहिथे, बहुत धीमे टोन में बात करथे, "लक्षित थोड़ा ऐसे ऐसे कर दो, ऐसे ऐसे कर दो", एकदम रिलैक्स्ड रहिथे। और मतलब पूरा शूटिंग हो गए, थोड़ा सा शेड्यूलिंग के कॉन्फ्लिक्ट आ गे रहिस हे, शेड्यूल आगे पीछे हो गए रहिस हे, दो तीन चार शेड्यूल में फिल्म होए रहिस हे। कोई टेंशन नहीं, कोई स्ट्रेस नहीं, कोई सेट में चीखना चिल्लाना नहीं। और विजय सर ठीक है, ये छत्तीसगढ़ी फिल्म हवे, लेकिन एकर ले पहले भी छत्तीसगढ़ी फिल्म बनाए हवे ओहा, तीजा के लुगरा, तीजा के लुगरा 2, दाई, और छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, तो ये सब फिल्म भी ओखर हवे, तो वो एक्सपीरियंस दिखथे ओखर काम में। और जैसे मैं पहले भी इंटरव्यूज में बोले हूँ, हर एक किरदार में, हर एक स्टोरी में लाइफ को लेके एक नया पॉइंट ऑफ व्यू सीखे मिलथे। और वैसे ही हर एक निर्देशक के साथ आप काम करहू एक एक महीना तक, तो ओखर पॉइंट ऑफ व्यू भी सीखे मिलथे। तो विजय सर से भी नवा नवा लाइफ के पॉइंट ऑफ व्यू मैं सीखे हवँ, बहुत बहुत खूबसूरत एक्सपीरियंस रहिस हे। बिल्कुल, बिल्कुल, बहुत एक्सपीरियंस रहिस हे। लगातार जोन हे हमन देखत हन लक्षित के जो कलाकारी है, छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन में राज करथे। आपसे ही जानना चाहबो, मतलब शूटिंग के दौरान कुछ ऐसे मज़ेदार किस्सा जो आप दोनों झन शेयर करहू। काबर मैं ये फिल्म जोन हे मया के कहानी तो है ही है, हाँ, हाँ। थोड़ा से, लेकिन यहाँ हमन देखत हन कॉमेडी बहुत तड़का लगे हे। अलग अलग बोचकू है, हाँ, है ना? हाँ, हाँ। और मोटू पतलू टाइप के भी है, छोटे बड़े भी है। फिल्म के अंदर तो बहुत कुछ होए हवे। मैं मोर कास्टिंग के बता देता हूँ, कॉमेडी कैसे मैं कास्ट होए रहूँ। सर मन आए रहिस हे, छइयां भुइयां 3 रिलीज होए रहिस हे, ओकर बाद सर मन मोर से मीटिंग करे बर आए रहिस हे कि लक्षित ऐसे ऐसे फिल्म है और तोर किरदार इस टाइप के है, चिड़चिड़ा टाइप के किरदार है, ऐसे ऐसे टाइप के। तो मैं सुन के एकदम एक्साइटेड हो गया, अरे वाह यार, चिड़चिड़ा वाले हीरो करूँ, एक्शन कर डारे हूँ, रोमांस कर डारे हूँ, कतना प्यार मोहब्बत हो, मार धाड़ कतना करहूँ, एक चिड़चिड़ा वाले हीरो करहूँ, बढ़िया से एकदम चिड़चोट्टा वाले। तो वैसे वाले हीरो करहूँ करके मैं एक्साइटेड हो गया रहूँ, लेकिन थोड़ा सा शेड्यूलिंग के दिक्कत हो गई रहिस हे। सर मन जोन डेट बोलत रहिस हे, वो डेट में मैं अवेलेबल नहीं रहूँ, दूसर फिल्म के शूटिंग रहिस हे। तो मैं बोल देहूँ, "सर, ये डेट में पॉसिबल नहीं है, कुछ हो सकथे का?" नहीं हो पाए रहिस हे, तो एकर सेती मैं फिर कास्ट आउट हो गया रहूँ। दूसर हीरो साइन हो गए रहिस हे, ओकर संग मुहूर्त हो गए रहिस हे, अनाउंसमेंट सब हो गए रहिस हे। फिर पता नहीं वहाँ का मया के जादू चले हे, वो हीरो बैकआउट हो गए। फिर मोला कॉल आइस हे, अब जो ये फिल्म में मेकअप आर्टिस्ट है विलास राउत जी, हाँ। ओला मैं मामा मामा बोलता हूँ। हाँ। वो मोला कॉल करी रहिस हे, ओखर आदत है सब चीज़ ला बहुत बढ़ा चढ़ा के बोलथे, एकदम बिल्डअप देके बोलथे। वो मोला कॉल करी, "भांचा।" बोला, "हाँ मामा।" वो बोले रहिस हे, "एक ठन फिल्म है, बजट बहुत बढ़िया है।" मैं बोला, "अरे बहुत अच्छे बात है कि बजट बढ़िया है, पर कहानी तो बताओ, बजट तो बाद में समझबो, पहले कहानी बताओ।" "नहीं नहीं, बजट बढ़िया है तो मिले बर आ।" ले चल ठीक है, तो मिले बर गए रहे तो फिर से यही स्टीम निकल गए। बोला, "अरे मया के जादू चल गए।" मतलब तो फिर घूम फिर के वापस से मोर पास आ गए रहिस हे फिल्म और फिर कास्ट हो गए रहूँ, तो वहाँ से फिर शूटिंग चालू हो रहिस हे। ये आपसे जानना चाहबो कि फिल्म के चलना एक अभिनेता के दम पे रहिथे, एक डायरेक्टर के, कि सिंगर के दम पे? लगातार एक अगर उदाहरण अगर देखबो हम तो फिल्म के गाना तो बहुत चल जाथे, सुपर डुपर हिट है, लेकिन फिल्म के कहानी उतना दमदार नहीं रहा है। आप मन के नजरे का कुछ कहिथे? फिल्म के चलना फिल्म के दम मा रहिथे। सुपरहिट गाना, सुपरस्टार कलाकार मन, सुपरस्टार सिंगर मन फिल्म ला ओपनिंग जरूर दिला दिही, लेकिन अगर फिल्म के कंटेंट मा, ओखर प्रेजेंटेशन मा ग्रास्प करे के दम नहीं होही ना, तो लॉन्ग रन नहीं खींची फिल्म। तो वो सीधा सीधा बोलूँ, आर्टिस्ट के, सिंगर मन के कंट्रीब्यूशन 30% रहिथे, लेकिन लंबा रन मा फिल्म ला हिट कराए बर फिल्म के कंट्रीब्यूशन रहिथे 70%। तो फिल्म के दम मा बोलूँ मैं, हाँ, फिल्म के चलना। चलिए, तो बहुत बड़ सुग्घर हमन जानेन लक्षित जी से और शशि वर्मा जी से जो फिल्म के जरिए डेब्यू करत हे। तो आप सब्बो झन के अगोरा रही 14 अगस्त को। सिरतोन म संगवारी हो, एक नवा कहानी हम सब्बो झन ला देखे बर मिली, संगे संग कॉमेडी के। तो आप सब्बो झन जानत हो बोचकू के आप सब्बो झन के अंतस म राज करथे। फिलहाल 14 अगस्त को अगोरा रही आप सब्बो झन के, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म ये फिल्म ह रिलीज होही। बिल्कुल आहू आप मन देखे बर, आप मन से ही गोठ बात करबो, आप मन से ही जानबो कि फिल्म में का कुछ नवा देखे बर मिलिस हे। अभी बर अतनेच, हम सब्बो झन ला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।